जोत्याळे सरताचे भजन सांभळरे छ। एकदम भारी सांभळरे छ। आणि म्हणून कळगो बी ये। हा। म्हणून काई केला गो, जे मुंडी छेनी, हा, ऊ केरेच पण गुरु करणं करता गुरु करूच मार। वा, वा। पण बतायचे आहे। बाकी जणी खोटो जर परो जायच कोण, हा। म्हणजे केच उन्हायचे आणि भजन। लवाडे रे मुंडे माय लाके रे ते जिडे रे। भजन जाणे। ए लवाडे रे मुंडे माय लाके रे ते जिडे रे। लबाडेर मुंडे माई लाकेर खजिनो रे, खाया जना जाणे। हा। लबाडेर मुंडे माई लाकेर खजिनो रे, खाया जना जाणे। ए लबाडेर मुंडे माई लाकेर खजिनो रे, खाया जना जाणे। वा रे वा, भारतेर किंग। कोनी को। हा नी। जी महाराष्ट्रेर किंग छ पण म लबाडी कोनी कू। हा। मीनाबाई महाराज कार्यक्रम करत, वो न काय तो चार ना तरी चालत। वा, वा। लबाड खाऊच कोनी चालत। मग कत्तर लेगो ते त्रिकुटी भुरकुटी ऊपर चले गो मग। हा। आणि ते सतराई में रमरोची। सतराई में रमरोची काय? हा? म एक ओवी कोनी कू, म फक्त भजन तोन काई केरो छू, भजन, फक्त भजन पाहिजे तर ध्यान रखाड। हा नी। महाराज, अहो महाराज, ही चार पद क्यों चार? काई क्यों? काय? चार पद। पिसावाळी पद छ काई? हा। चार पद छ, पद ध्यान रखाड। साध्य, सात, साधक, मुमुक्ष। जेनी चार पद कच। जे 13.5 मुनी पावच नी, वा, वा। जे काईच देख, जेरो दसवो द्वार उघड जावच। वा, वा। आकार, उकार, मकार, अर्ध मातृका। ये 3.5 अक्षरेरो आणि दसवो द्वार उघडे जे 13.5 मुनी केवच। जेन मुमोक्ष केवच, जेन मोक्ष जागा। वा, वा, वा। तो कोई कळ्याळ ये। हा। लबाडेरे मुंडे माई लागे रे काळी रे काय। वा, वा। जेन म पार टांडरी पूछो। हा। ए, मधु भाऊ, जेवढी ध्यान देनी, तो बारे पेटी में बैठ दो के ताड़े ताड़ी। हा नी। मग केती बोलू दे, तू बोली जना। हा, हा। जेन म पार टांडरी पूछो, पूछो कोनी सारी मुंडा, हा। पार टांडरी करन। वो टांडरी दोन के तुझ मग। हा। वेकरी। हा। आ बागी तार ताने। वा, वा। वेकरी। हा। बसंती। वा, वा। म्हणजे? हा। तिसरी के तू काही? हा। केवूच करा काय? केलं? अरे केलं? भिकारी झोळी पसार मेलो तर लेज रोचा। भारतीय सोंगलेन दिलो कोणी? भारतीय किंगेन केलं रे? काय केलं तू? हा। थेंब थेंब गंगा वेरी जग। हा, हे पाणी पुरा ऐकायचं। कागलाती पाणी विकोड। एवढी सांभाळ मत भजन। हा। जुळा जुळा गंगा वेळा। वा, वा। संगीता बाई खुद मात्र स्मार्ट, तू तार दात ठकाणे तरी गुजरात देखते। हा? दात सगाई। मग छत्रास मुंडे कधी हाल बी, हा? नवे कपडा पेरन जर तो सगाई करली हो। वा, वा। पण अधिकार छेनी जा, बाळूच करू तरी बाळू सारी बाळावर मकळ नाको। हे? जुळा जुळा गंगा। हा नी। वर आभाळ छेनी। हा। आणि वत पाणी पडरो तर 17 कागला पर्यंत। वा, वा। अरे, येतो केदी रे नी, यमे 10 नाडी मुख्य छ। हा। इडा पिडा सुषुम्ना। वा, वा, वा। कोनी काई? हा। येनो ढाई ते चालरी छ। काई? पण वतराज कोनी? काई ना? जुळा जुळा गे, गे, गे। शेर छ। हा। पीछे रह गए दुश्मन दुश्मनी निभाने में। वा, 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 वा। पीछे रह गए दुश्मन दुश्मनी निभाने में। वा, वा। दोस्त सबके आगे थे मेरा घर जलाने में। ये। मार दोस्त, हा। मार घर बाळन सारी आंग उभे थे। दुश्मन हार गए। हा। पण दोस्त घर बाळन उभे रे मुला। वा, वा। कारण कवाल केला गतो। काय? पीछे रह गए दुश्मन दुश्मनी निभाने में। निभाने, वा, वा। दोस्त सबके आगे थे मेरा घर जलाने में। हाँ। सोया हुआ था मैं बीच समुंदर में। वा, वा। सोया, हाँ, हुआ था मैं बीच समुंदर में। हाँ। किसी ने मुझे जगा दिया। वाह, वाह। कांच का था महल मेरा। वाह। मजदूर तेरे जैसे ने आग लगा दी। अच्छा। वाह, वाह। मन के लागू? काय? शून्य। हा। शून्य लार जर एक जोडे। हा। तो एकच केरा सकच। हा। तो कते तोणी की उठे 10,000, लाख, हा, कोटी लग। हा। एक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी। हा। अब्ज, अरब, खरब, हा। ये गुणाक चले। शिक्षण दुसरी तुम्हारा। हा। ध्यान रखाड। हा। पण काय? जनावे तो सुन। सुन अंकार। हा। वन एक रेग खींचो मालक, हा। मालक एकलो। वा, वा। वर एक बणा नाको। हा नी। पछा, काय? वन हेट आडी कीर खींचो, आदो शून्य पुस नाको, दी बणा नाको, जीव आणि शिव। वा, वा। काय बणा? जीव आणि शिव। जीव आणि शिव। हा। पछा तीनेर आकडा बणायो। काय बणायो? सत, रज आणि तम। वा, वा। पछा काय? चार बणा तार में चार अवस्था घालो। हा। पाच, हा। पाच तत्व लगायो। छे। हा। छे वन मारे। जुळा जुळा गंगा। छेसर दळके मग चक्र, छे चक्र। फक्त बोले कमाल आगो बा। हा, मार म्हणे कमाल आगो। कोनी काय? षट चक्र लगायो। हा। काय लगायो? षट चक्र। हा नी। सप्त, सप्त वार भी बणायो, सप्त धातुरो पुतळा भी बणायो। वा, वा। आठ, हा। पाच तत्व, तीन गुण, अष्टधा प्रकृती बणायो। नौ, हा। इनमें नौ द्वार, नौ विचार भक्ती बणायो। 10, 10 दिशा बणायो। वा, वा। पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, आग्नेय। आणि एर मुंडा पचगोल 11। ए, वा। गेले अंगा करा विचारा। हा। येन लागे। वा, वा। जेन लेगो म, हा। त्रिकुटी भुरकुटी भर गुपार ऊपर, हा। तीन ब्रह्म 13 लोकुर माई। हा। येन कळो कोनी, 17वी मज रमरोच। येतो, येतो, हेटच। हेटच रमरोच, ऊपर, हा। कोनी जारो। हा। कोनी काय? काय? ओ परमेर तीन लोक। वा, वा। वत चितानंद ब्रह्म छ। हा। वरे तीन लोक छ। हा। आजार, हा। मजार, निकार। हा। तीन देश, तीन लोक। वत बेटे छ। हरी नाम छेनी जाता भवानी। वत लगाओ कुण कार उकार मकार अर्थ मातृका। हा। ओम, ओमेर अर्थ वच प्रणव। हा। काय वच? प्रणव। ओमेर अर्थ वच प्रणव। हा। प्र म्हणजे प्रकृती, हा। नव म्हणजे नौका, माया सागरेम दिता रे वा। वा, वा। केन? हा। ओम कच, ओमेरी 3.5 हातेरो आपलो देह छ। हा। येन तारण ले जाणू जरी वे, हा। तो पछ येर ऊपर जाणू पडिये। वा। तो चाले रे, तो चाले। वा, वा। वज्र पोलेर मुंडांग महाराज। हा। ई चिदानंद ब्रह्मेर अवस्था वेगी वोर मुंडांग। हा नी। वोर मुंडांग। काई? शिव ब्रह्मेर अवस्था लागी। हा नी। वोन कचा? काई? जेत के होता शिव। हा, हा। वा, वा। हा। वा, वा। शिव ब्रह्मे। हा। सिद्धशिळा देस। हा। कायच? सिद्धशिळा देस। हा। वर लांबी वासी। हा, हा। हा, हा। वत शिव ब्रह्मेर देश, जेन कत सिद्धशिळा। हा। वत शिव ब्रह्मेर काई लोक जप मांड मेले छ। हा। मतराज कोनी। हा। केला कोनी ऊ? सिद्धशिळा लांबी रुंदी बाबा। हा, हा। ऊ केला कोनी? काई? मन केला गो? हा। वटा, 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 सोगो, वटा, वटा। कोनी काई? कुठे बेटो हा? अरे, सुरेश वाळा छ। तू ना चाले बाबा। ये आपले देशेम कोनी आळ पण येत गत काई वेरी छ? हा। काई गत वेरी छ? बळद गाबड 13 महिनाचा। 13वा महिना छ काई? दोंडू महिना केव छ 13वा। हा। पण बदनाम बदल छ काई? हा, हा। मतराज महिनामा। हा। चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, श्रेष्ठ, काई काई केव छ जोको। हा। आणि हा। जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै 12 जावच। हा। आणि ये बी चैत्र, वैशाख 12 जावच। हा। 13वा महिना कुणसो छ, बोल पुत्रो छु। हा। दोंडू। बळद गाबड 13 वा, वा। बळद गाबड 13 महिनाचा लबाडेर मुंडा वकरे। लबाडेर मुंडा वकरेच काय? केर वकरेच? हा। लबाडेर, लबाडेर। बळद गाबड 13 हरमेर कटलो भात केलो जवन वाटो जाणे एवढीच काई बोले वाळे छ। हा, हा। उठ रे, उठ रे। सोमा। काई बोले वाळे छ। बहुत कुदो तो छाया अंग। देखो, काय? विषय फक्त अतरा छ। काय? हमार सोयगाव तालुकामा लढाई। हा। विषय सांभळ लो फक्त। हा, सांभळ, सांभळ। पुढच्या लोकूर भाव कना पडच। वा, वा। सोयगाव तालुकामा लढाई हुई। हा। गोरूर एकलो छोरा। वा, वा। कतरा छोरा आपलो? एकलो छोरा। हा। अन तीन कोंडी कोंडा। वा, वा। तीन कोंडी कोंडा मुसलमान। हा। कोंडा आतानी वर गाडी ठोक दिनो। हा। फक्त जोग मत समजतो, फक्त ध्यान दी। वा। कोंडा वर गाडी ठोक दिनो। हा नी। छोरा वर उतरन केरो बा। हा। मार गाडी उभी छ, तू आतानी ठोक दिनो। बस गुनो केर सांग? हा। तो आपणे गोर देखरे जको केलागे, तू जर रस्ताती बाजू मारतो के जर उभारतो कच, हा। तो तोन कशेन मारतो, भाव केर बडो? मुसलमानेर बडो के? लबाडेर। पण ये लोक दुरेती जर आरे छनी, हा। आणि येनूर जे भाव बढरे छे, आपणे शिव शेजारी वजेसी येनूर भाव बढरे छे। नी तो येनूर काही जाय नी। मग तो आज लखन तो येनूर। खरे खोटं आम विषय छेनी महाराज। फक्त पॉइंटर काही हो। वर सामू बोल रे, कोण क्यो मग? अरे वर बोले ता, अरे देख मग क्यो काही बाहेर ना, तुमने कोणी क्यो मग विषय सांभाळा। अरे, तमार विषय तो सांभाळो, मग विषय कधी केरो तो जको। मारे तांडेम अनिल महाराज आहे सांभाळ। मार तांडेम अनिल महाराज आहे। आय तो कोणी? जना वो खोटो बोल रे, जर मग मार वो जे नंबर टेकर घेते ती एंटी है। म्हणून केरो मग मन येन पकडे दो जरसे। जरा काही किंवा कोण कोणी आता मला पिसा दे मेलेचा, तू जर येन आप पकडो ती धाड जाय। हा जावा। जरा मग केलागो महाराज लोक, महाराज लोक म्हणून होटो खिचो कोणी। मोठे म्हणजे समजा हे प्रश्न पूछू। अबू काही केलागो सांगू। थोडसे। महाराज, महाराज, मारो प्रश्न, मोर प्रश्न पूछो समजा, बरोबर? वो काही केलागो बा, मग जंगलात आयो, मार देशेती आयो। हा? मार देशेती आयो, मन कुंवार पोरी मळी, थांब। हा, थांब। तू बोल। पण मग बोल के, काही क्यो मार देशेती माय बा, मन आजटार पाडे में कुंवार पोरी मळी। काय मळी? कुंवार पोरी। जे 12 छोरा, 16 छोरी। क्यों? अनिल महाराज। पण मन काही किदो? आत्म परिचिति बतायो, शास्त्र परिचिति बतायो, गुरु परिचिति बतायो। नाही, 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 नाही। खरे खोटेर विषय करू तुला। पण मग आबेर तो विषय बोल रहे तुम्ही। बरं बघा, बरं, तेरा। जय सेवालाल, जय सेवालाल। खूप अत्यंत कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम हे। ते कोणी, बाई कोणी केली? बाई कोणी केली?